ধমাধম নাচ আছে, ধমাধম ঢোল বাজে, নন স্টপ হল্লা মচেগা, ওই নাচো সারে, আপনি ফেমাস হ্যায় রাত ওয়ালি ইয়ারিয়া, জালে সারা জাহান, বেথলপুর মা সুনলে ও ছোরিয়া, ঝুমে নগরিয়া, জব জব এ ঘুমে, কমর ইয়ার তারি কমর ইয়ার तारी कमरिया बेथर पुरमा सुन ले ओ छोरिया झूमे नगरिया जब जब ये घूमे कमरिया रे तारी कमरिया कमरिया रे तारी कमरिया सूरत से सीधा अहमदाबाद आया खेलने के लिए संग डांडिया भी लाया Tell me baby girl What is your name? अच्छे पहली नजर में हो गया है तुमसे प्रेम अच्छे Funky feeling है क्यों हो ना जज्बाती जज्बाती क्यों हो ना जज्बाती छोरे स्वाग वाले छोरिया है नकराती बेथलपुर मा सुन ले ओ छोरिया झूमे नगरिया जब जब ये घूमे कमर यार तारी कमरिया बेथलपुर मा पावो वाग्यो ने मारो सूतो सोनी डो जाग्यो जवान लाल बम्मर यार लाल बम्मर यार
आख रोका था यारों ने, एक ना कर तू मनमानी। सुनो कल रात की कहानी, पीली रेड वाइन मैंने पुरानी, लाख रोका था यारों ने, एक ना कर तू मनमानी। मिली मुझे एक ओ सारा, केंद्र मेरे कोल ओ सारा, मुझको ये तू बता, क्या तेरा दिल है लापता। दिल चोरी सादा हो सेलिब्रेट प्री वेडिंग सगन, ढूंढता हूँ मैं भी दिल वो कवारा जिसके लिए लगे दिल की लगन। कईयों के आज हम रिश्ते के जिनके हो रहे हैं नए नमक, तू भी अपनी सिद्धि मेरे ऊपर रखे बस की करिए। दिल चोरी सादा हो मैंने खींच दी, वेडिंग है यार की तो कम पारी विद मी। धीरे कहो कौन जूते छुपाएगा, जो भी छुपाएगा वो छितर खाएगा। सुबह से ऊपर माहौल बनाना है बुआ, फुफड़ जी को भी नचाना है, पूरा पूरा मस्ती में जोर रहेगा। हो पी लो कोई कुछ প্রপোজাল আছে, মানে তোমার ফ্যামিলির সাথে কি কথা বলবো, তুমি কি বিয়ে করবো এখন? তো তখন আমি বলি না, আমি তো এখন বিয়ে করবই না, মানে আমার তো সামনে ফাইনাল প্রফ। এরপরে তো বললো যে আমাদের ডাক্তারদের জন্য ক্যারিয়ার, সংসার, এটাই অনেক ইম্পর্টেন্ট। অনেক ভালো প্রপোজাল, প্লিজ তুমি তোমার আম্মুর নাম্বারটা দাও। তো আমি বললাম যে আচ্ছা ঠিক আছে, মানে আমার তখন মানে মাথায় প্রফের চিন্তা ভাবনা, তো তখন হচ্ছে যে নাম্বার দিলাম। তো এরপর হচ্ছে আম্মুর সাথে কথা বললো, আমার যেদিন ফাইনাল প্রস শেষ হয় সেদিন আমি প্রথম ছেলের সাথে কথা বলি, পিটিশনের সাথে। এরপর সাত দিনের মধ্যে হঠাৎ করে মানে আমাদের বিয়ে ঠিক হয়। তো চোদ্দো তারিখ, জানুয়ারি চোদ্দো তারিখ ওর জিমেজ ভাই উনি আসেন দেশে, আমাদের এঙ্গেজমেন্ট ও ছাড়াই হয়ে যায়। তো এক বছর ধরে আসলে ফোনে কথা বলা, ফোনে প্রেমও বলতে পারেন, সামনাসামনি দেখা হওয়া ছাড়া অনলি ভিডিও কলে। তো ওদের আশা দুইবার পিছায় করোনা পারপাসেই, আমাদের বিয়েটা প্রায় এক বছর পিছিয়ে এই অ্যাট লাস্ট জানুয়ারির 29th আমাদের আগ হলো আজকে। So basically sending out taxi yesterday. And I think I'll need to take a beer for it after bringing a sim. Okay, so I mean face to face taxi suddenly yesterday happened. বিয়ে পড়ানো হলো, তারপরে উপরে নিয়ে গেল, তখন দেখলাম আর ਕੁਵਾਰੀਆਂ
माया किसे दे तू ना क्यों दूरो दूरो जानी है जान कट जानी है शराबी क्या शराबी दिल में जिसके गम न हो लुट गया
मैडम जी देसी फैशन में लाइती बोली में घोली मीठी इलायची हिले ऊंची फौरन रिटर्न नखरा बातें बड़ी है हाय फाय बिगला पिया पे एटीट्यूड वखरा झूमे ऐसे ना रोकी जाए ओ जदो नचे बेबी सज धज लगदी है ठाए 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 सज धज लगदी है ठाय ओ गॉड वन मोर रिमिक्स धड़काए और सीटी बजाए हाय दिल धड़काए सीटी बजाए बीच सड़क पे नखरे दिखाए सारे हो करके इशारे हो लड़की ही हो लड़की ही ओ लड़की आंख मारे आंख मारे ओ लड़की आंख मारे आंख मारे ओ लड़की आंख मारे जाए तेरे पीछे पीछे आए हम तो है दीवाने तेरे तेरा होना चाहे सीटी बजाए नखरे दिखाए सीटी बजाए नखरे दिखाए बीच सड़क में हाय नाम मेरा पुकारे ओ करके इशारे ओ लड़का लड़की आंख मारे आंख मारे ओ लड़की आंख मारे तुषार कपूर की आवाज में आ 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
आवाज में। ओ लड़की आँख मारे आँख मारे, ओ लड़की आँख मारे आँख मारे, ओ लड़की आँख मारे आँख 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 आँख। तारा ओरे रंगीला तारा रंग बेरे जो